by Shankar Singh। कादोनी गजुर मजुर फोनवे में बोलता डरता करे जाई मान हमर डोलता। हे देवजी देखी ना कादोनी गजुर मजुर फोनवे में बोलता डरता करे जाई मान हमर डोलता। धराइबू तो हम देखें। बिना ताम ते धर से भरी नत नितली भैंस दुही त सैनिटाइजर लगाते दुही बिना दाबी लगाते धर से भरी मत नितनी थोथुन मत न तो उठा ले दाई जो भी धराई तभी लागे दादा वो सब पीटोल में धइले बा। इसी सितम सभा का मोबाइल में कइले बा सरकारी चलाइले बा। इसी सितम सभा का मोबाइल में कइले बा सरकारी चलाइले बा। कोइले बातों गई तो नदिया के बेटा हमके मरद से मिलन देता। हे देवरू हमके मरद से मिलन देता। एकरा के तू तो नाही गाड़ी भौजी तोहरे खाती बोल बही ना बेमारी भौजी। एक बार आउ लगाइबू। कोविड-19 से बचे के लिए आहा सब घरे में रहू सरकार का निर्देश का पालन करो दिन में भर दिन साबुन सरफ से हाथ धो गरम गरम पानी पियो और हाथ में सैनिटाइजर लगाओ। सटे न देता के हो के लगे सबके जहु आइले बा। इसी सितम सभा का मोबाइल में कइले बा सरकारी चलाइले बा। इसी सितम सभा का मोबाइल में कइले बा सरकारी चलाइले बा। सैया पवन से मिलती मान करे मोरा इहे बनल बाटे रोड़ा। ए देवर जी इहे बनल बाटे रोड़ा। कहतानी जनरेशन कर थोड़ा भौजी भैया आ जाई है धाली हम कोरा भौजी। लास्ट पर आउ लगाओ तो উড়ি বাবা কোভিড-19 থাকে বাঁচা জনে নিজে বাড়ির থাকুন না হলে গন্ডগোল হয়ে যাবে নিজেকে সাফ রাখুন এইখানে বিনা কাম के ना আসবো নাই তো পুলিশ ধাসবো থথুন মত না তো উঠালে দাই। एही से लागे कनक सरिया को बज गइले बा। इसी सितम सभा का